कतना किस्मत हमार बरियार बड़ुए कुछ न पढ़े लिखे के लूर बा मेहरानू मिलल नौकरी वाली तो ये मुर्गा मछली बना के ना खियबो ना मान जान करबो मेहरारू के तो भाग जाई 10 गो करा के रखरियार में। लेकिन हम के करा फिर जाइब के हमरा के पूछी हैं यही से कहल बाटे जीवन मेहरानू होली सन लक्ष्मी होली सन पूजा करो ओकनी सेवा करो जतने मेवा मिली। हाँ देखो मुर्गा बनाइब आ खियाई एकदम बोझ के तो मिजाज खुश होई तो कहिन हाँ ना मरद बनावता खियावता जाए तो बनैलो खिलो ले बढ़िया बड़ुए नु तो अभी बनल ना का बनावत नहीं डिप्टी जाए के टाइम हो गल कब हम खाए में तो कब जाए हमरा ये नहीं के बुझा जा तो ना खिसिया के हम बनावत तनी तो से देरी हो गल नु लकड़िया लेवे चल गल नु नहीं तो बिन के देखी ठीक बाटे तन के आराम है साथु करी बहुत रो सौकत नहीं अब काहे ले कपड़ा खींच के कपड़ा देखत नहीं जो कल पे बाटे और घर में रखल ऐसे ही रीनी भी नहीं घर रहेला ना तो तार के बना के खिया के और यात के तब नु तरनु बड़ुए कपड़ा साया लुगा सब खींच देम अइबु नु तो ने तेल लगा देम देही में है छिलवा दे तनी कैसे छिला रात के काहे न तेल लगनी हमरा के रख दी हम कर देतनी हां रख दे रात के हमरा काहे न तेल लगवनी तो तू ही नु कहत डाटे लगल हमरा के तना अभी सोएंगे के कर से तो बात करत रहो फोनवा पे हैं तू ही नु हम जब फोन पे बात करी ना तो डिस्टर्ब ना करनी हमरा के ठीक बा बहुत रहो डिस्टर्ब करे खातिर आज नहीं हमरा रूम में का जानी काहे रहुआ के जब हम बिस्तर दे देले बनी दलान में तो दलान में जाके सुती रहो दलान में भर औकात बाटे ना तो हम ना जाई ना रात में ऐसे नु तो तू डराए लगबे ऐसे हम रही ना दुआरिए पर देखी ना द्वार पे तो हां ओइसे ठीक बाटे ना त अपन नाक दलान में सुतनी काहे कि वो बड़ा बड़ा हाथू बाटे शोभा उफा बाटे फिर से बिस्तर बाटे तो ओकरा पर सुते के रहुआ के जगह नहीं नु ना पढ़ लिखल लोग के जगह नहीं खे चलाई कार्यक्रम से चलाई एथी अब कॉल और पूछत रह जाओ चौका अपन जमीन बतियले रहू मास्टर साहब के लइका वाले का कहत है कम बेसी हो जी कि ना होई तू कहत जा त अपन मैडम ले कही हनु तो जमीन वाला लेना है हिंदी में कहत रह जा अच्छा हां हम बोलेंगे ठीक है तो का बोलती है तो आपको बताएंगे ना तो हम बताएंगे ना उन लोग को बोल दीजिएगा कि जगह जमीन मेरा मैडम बोल रही है लेने के लिए ठीक है हां ले जो बोले है कि 1 लाख का जो चेक है ना वो आप पैसा मेरे बैंक में को ट्रांसफर कर दीजिएगा का रे तू का करत हो आखी में तारा बेवाई फटल बलौकत नहीं के मुर्गा मसलम बनता हैं उहे तो कहत नहीं देखत नहीं तबे न कहत नहीं तो का माने बनावत है खियावत है पर मैडम नहीं दे रहा है कि हम क्या कर रहे हैं ए तू चुपे रह मैं चुपे रह बोले आई ना बोले तो चुपचाप जाए जैसे ठीक बा मत बोल हमरा मेहरानू ले क्या बोल रही है आप सुन रहे हैं आंख के सामने उठाइए कुछ चलाइए इनको हम मार देंगे चलाएगा हां तन चलाओ ना चलाओ तुम्हारा हिम्मत है तो ज्यादा चलाओ अरे जा दो ना तो बोला ना कर ले जा दो मार नहीं ना अपन गुला मेहरमाऊ दुयो दिन ना भइले मेहरमाऊ देख ले लू तोर मायो ये देख के जरूरत है तो मौगे का पना बनावता खियावता साया लुगा फिचता तेल लगावता काहे ना लगाई रे हमर मेहरानू कमाती है बुझाइल सुनिए बोले कि जा कपड़ा पर लेके कहलिए अरे का पिल्ला ने किति बोल रही है जाइए ऐसा हटो साइड हटो जाओ यहां से देख के जरा जाओ हम नहीं हटता तो जाओ यहां से देख के जरूरत है कैसे तुम लोग का गंवार जवाइन तुम लोग का औकात है मेरे सामने बैठने के लिए बोलो हां बैठल नहीं का तो जाओ यहां से हटो हां चिकन डालिए चिकन आप डाल दीजिए इसमें अभी ये आज से कहता नहीं का कहबे आगे जी का कहो हां कि तू खाना बनावता तो बनाई ना रे आज लोग मारम तारा तोरो के मारम ना जाने दुल्हन नहीं तो मेरा नु के बना अच्छा त का है नहीं बना सकते तोर बाबू ना बनावला नहीं सकत है तोर माई कमा ले हमार तो मेरा नु कमा ले देख ले कमाइले से 10 गो मेरा नु के हमारा बेचियो दी हल्ला गले में के हमार मेरा नु बेची ना हमरा के बहुत हम तारा के समय में कमी करी ना कुछ हैं अभी अपन सोफा ने कौन देखले के ने खानु बैठल तो जाय दो ना नहीं बैठल तो हम ही न बैठम के बैठी बताओ जाय जल जा ना का बे चिल्ला तलु का पार पर लगा थकी कब देखला ही नहीं इंग्लिश झारत रहता ना झारी ना जा गले का बताड़ू पढ़ल भी मेहरानू हमर तब न इंग्लिश झारती हो अब हम बोले हैं कि अब हमको जाना है डिप्टी ठीक है अब जा रहे हैं हम डिप्टी अब भूंज के करेजी पतली ये ना कि तुम खा जाना अरे 5 मिनट झप से मारेंगे तुमको तुम जानबे नहीं करता है हमको हम मौका ना देम तारा के मारे हम कहती 5 मिनट रुक जानू भूंज देते हैं ठीक है सोफा पे बैठे हैं जब बन जाएगा तो द्वार पर चिल्लाना ठीक है ठीक है घर में ना घुसना ठीक बा जा
ना हो तू जैसे जैसे कहबू हम वैसे वैसे करम मेहरानू के कहल ना करम तुम दूसरा के कहला हम परम तो हम न भोगब हो ओकनी का बुझाता अरे देख के जरूरत ऐसा तो ना बनावत त खियावत मौगी के काहे ना खियाई हमरा फायदा नु बा कुटी कटा गइल बा त केतना निमन बाटे अपन लाद के अपन रख दे जा सालो भर भैंस गोरु खइहस हमरो मन करता कि हेनिए डाल दे कर कट आ 4 गो गाय 4 गो भैंस पोस के घर के खटाले बना दी मर्द ना जइह बाहर कमाए धमाए आखी की सोचत रहत न सबका मेहरारू अथु करतड़ी से हमार मरद जाके नौकरी चकरी करता न नतिया निर्बसिया भगवानो दुआखा है कहलिए बूढ़ा पी के कितना उल्टल हुआ बेरा देख कितना घुमावत न अपन नाती न तो कुर के घुमावता हो के ह अरे भाई आले काजी हम हई हो हम जाई न केनिया से का कुल होताटे आ का होताटे कुछ नहीं के ओका तभी सुतल नहीं कने के तनी बैठल नहीं दुआरिया पता के कारा घरे जाए के जी बैठे उठे अपन ए जा अपने घरे उठल बैठल ठीक बाटे हमारो जनते बड़ू पतो ही चल जाती अपन हाँ नौकरी न लागल पढ़ावे लिखावे तब जी महीना ढेर आवत हुई हाँ तो अपन अब जानते बाड़ू कि पतो उनके आगल अब सोचम कि कुल राजपाट हमारे रहो ना जी तब बात गलत बाटे सोचहु के ना चाहिए से कि देखी पतोहिन की अइला में ना आई मुट्ठी जोन बांध के लोग रहता उ खोल देता थे हाँ तो का करबू जनी ये तो बात बाटे जानता नहीं हमार बुखार नियर हो गेल लागत का हमारे मुंहवा हमरा के फूलल बा तनी देखी त अरे घोखिया जाला सुतला बैठल बड़ा लाल लाल मुंह पर लगल बनी जी चाची जी कहां गइलनी है नौकरिया के अवसर करता ना नौकरिया के हाँ, तो मान ल कि कोनो बात नहीं के हो जकर रहबे ना करी उ करी कहां से जी मेरा रुआ जली नौकरी करे मारदा का करे ना अब मारता अपन संती काम करवावे ले का छिपावे के बाटे मर्दे से सही हाँ हो झूठ थोड़ा नहीं के बोला आ काहे झूठ बोला आ झूठ का बोले के बाटे जे जेवन जे करी ओके कहई के ना बाटे जी मेरा रु खट के लिए होती त मरद के त फर्ज बटलई बा कि अपन करबे करी या धरबे करे अब दोनों में सोचिए कि नोटियों में ये कहवा है हां का रे अभी ये कुल होई नु नतीजे बड़ा गरम भी जी आपको का हो गई चाचा खाना बनावत हो हाँ तो करबे करेला तो खाना नानू ये हरी के बनावे गुलाम हो गइल बा ना सया साड़ी फिचत रहना खाना बनावत रहन ए दादा रे हम तो कुल देख लेले बनी जान गइल बनी आ ये दादा ई त गलत बात बाटे ये दादा बाकी गलत बात घर में तो लोगवा ना करेला आदमी हंसी न कि फलानी नौकरी करता त अपनी मर्द के गुलाम बनइले बड़ी हमारा का कुछ जाने ली औ जाने लन कत कोनी और के तो बुझाई नहीं में हरी ना रहल है तबले जानल सा ई बात बा अखलो और त शुरुए के है अब मेहर के अइला बाप भौजी आई इनके लोग लेके के पूछता थे नहीं अपन मेहरा रुइला के बात त मइये मेहरा रुए माई हो जाता जे जो हमर से एगो काम कह दे त हम छू के ना करम देख लीजिए ई त बात अच्छा से सही हमारा का बोलत रही उल्टा मत पुल्टा करिए, बोलतड़ी ना करबी तबे न। जाए दी अपने घर का विपत दूसरा घरे का बाट तनी आदमी बिगड़ी जनते न बनी जाए नौकरी की गर्मी से न लोग काम करावेला मर्दन से जी नहीं तो मेहरा रुए न कके रखेली से जी जान उ करिए ना हम ना कर भाइयों कहली कि जाए द चाची थाक के आइल गाड़ी त का थाक के आइल कहियो गाड़ी त बड़ा खेत जोतेली खेत जोतेली जाके ओनिया यही से आई लइका फेका काम न करतन स वो मेरा भी न बड़ी करते न ये बड़ी कनियो कान का हमें हमेशा नींद लागत रहता टे आपका बीपी लो हो गइल बटे खाए के मिलता नहीं बीपी लो हो गइल बटे ना तो ऐसे गोड़ हम दबा कमजोरी हो गइल बाटे आ खाए यही के से। खात नहीं खिरे केतना खाई कमजोरी हो जर अखिया त सरो धंस गइल बाटे चाची जी हेता ना धंस गइल बाटे कुछ भी कहीं आ फैल तनी देखी दे फुलल बिया मोटाइल नहीं दे फुलल बिया मोटाइले आदमी रहेला ना केंगने का तो होई हो गुदुगर रहेला से का छिपा के एकर के मोटकी मटकी कहेली घरा में अपने ए सास बुढ़िया के। ए मोटकी कहां बाड़ी न जी आ जाए दे रे न जी इतना खराब व्यवहार करतड़ी जा नौकरी तो के मूड ना नोटिया ये मारी। कनिए बोलावा बता कर माई ना बोले ले होता ना उधर के शुरू से ना बोलली कहां करे? बोलली चला आवा तनी कुछ कहीं मतलब नाते लइका नइखे समझदारी ना ना। भइल बा अब देखो तनी कितने बड़ा सूट बूट पहन के भइल बड़ी अब ओकरा से तना समझदारी कह ना बा। सकेनी लेकिन ससिया से कह
हाँ तो कहीं नहीं आदमी नहीं तो अलग अलगे रह नहीं तो अपन नौकरी करते तो केहू के केलौरी न थाको अभी न कब अजी सुनी ना कि वो प्राइवेट हो गइल बा ना हो अरे हाँ जी हमार मर्दा कहत रहूँ कि नौकरिया सरकारी नहीं के कंट्रोल पर काम करवावत न सा चलो घरे चलो घूम के आइए चलो जन्नी का घरे चली आपके घरे जाई ना तो बड़ा उल्टा सीधा सोचेली जैसे हम ना जाई ना कोई अब सोचे वाला के सोचे दो कैसे तो कहल बाकी हाथी चले बाजार में आ कुत्ता भौंकत रहे कैसे तो कहल जाला चली तब जब कहता तो चलिए पको तीन ज्यादा बोलत अड़िए दादा ज्यादा नहीं के बोला उ ठीक कहते जान लू आओ तनी की तब चली आवा तनी देख तनी का चलो मेहरारू बैठी कम ना है नोट न पाव तड़ी नोट पर काहे न मेहरारू को पतो ही के कच्ची बंडी धोइयो नोट ऐसन चीज हवे कि केहू के कहीं झुका दे उहे देखाओ शशि बबुआन पड़ गमार मेहरारू पढ़ल पौनो यार मेहरारू के खाना बना के खियावत न जब खाना बना के खियावत तो सब तो करता ही हुई कहाँ गोइल बिया लड़की घूमे निकल जाले नु जहे जाले ओजे रह जाले नेहवा सुनत यही बिटिया आय महतारी के कहला में नइखे रहत आ वे ओकर बाबू ले कह देम तो लगियन मारे तो कही नु कि पापा ले कह के मारा बावतिया मम्मी कहा पे कर का कहतड़िस रे का चिल्लातइस तू गूंग हईस हम गूंग ना हई बाकी देख के बुझाता कि अब गूंग रहे के पड़ी का देख लेली कि तोरा गूंग रहे के पड़ी ना देखत नहीं खीस यही से कछौले बड़े घर में अब चाचा खाना बनाई हन अब बनावत तड़न चाचा मैडम हो गल भाई तो बुझाता सब कोई के पढ़ावे लगली अब हाँ पढ़ाते न भैया सब कोई के घरों के पढ़ाते बहरियो जाते त पढ़ावत हाँ तो हम नौकरी न हो गल बा नौकरी हो गल नौकरी हो गल सुन ले हम उनकर कहानी एको ना करब जान जो तोरा के कहता कहा ना करे के जाबे ना तबे कबड़ाक चला देता ढेर इंग्लिश ये भाई भाई इंग्लिश के चोदल मरला ये का रे मरला ये तोरा के मरला से कम बोला तड़ी मरला से ज्यादा तो बोल देता ही हमरा के माने बातें ले मार दे भागो गवार का जने कैसे कैसे कहताड़ी रुको उनकर इंग्लिश बोलल छोड़ावा दे तनी 4 दिन के नौकरी नहीं खेलागल मारे इंग्लिश से गोली का आहा का कहतवन कि अरे कल सोफा पर कूद गो रही हमरा तोरा के कहला बिना हाथ गोड़ धोवले ते सोफा पर कूदे के तोर चाचा तब के कहता है आ कोई दे तो यही पर पहना जे हम अब पूछ के घर में ढुके के पड़ी उनका लोग से उहे मालिक हवन जघारवा के आजी बाबा तो मर गइल हमनी के मर गइल जा जियते मुआवा तड़ू आय असही करते भाई जे तो का करी अच्छा रुक हम बतियावा तनी नु के माने लड़की जरे हमरा हइसे से करतई आय इंग्लिश के झारे कोई नु त अपना नहर जाके झारी जगइल तबे गवार लेखा सूट मेर मौगा बन गइल बड़न मेर के है कहताई अच्छा गवार लेखा सूट पहन के रहता है जींस नहीं पहनता है करताई मार का हो खाना वाना बना लिया दुकान खा बुची खाना बना लिया मौगू बनौले बड़न के जा बना तो जाहुर ला और भैया मेर मौगू गुलाब साफ मेहर मौ हो गले मेहरारू के नौकरी का ओकरा लागू साफ मेहर मौ हो गई मेहरारू सुघर लेले रहत नु तो धरती पर उनकर पैर ना रही और उतर रही ओकर तो अपने गोड़ फाटल दिन भर में 6 वाली तेल मार घसेले हां आ तब ओकर के धो के पिएला माने ओकरा करो मने मौगबा रोहू देखत चला तनी भैया के कहां तेल बसतिया अब ये जब मेकअप करती है बैठ के द्वार पे तो हम जाई अखिया मुंह के बंद करके जाई उला जाली का कहीं सुन के लिए बैठ तू ही आउ बात करे के गोड़ धो के मार पिए आप कुछ कहे के सुनी बोलने में रास नहीं किया आवत के कह का कही पहले हमरा कहला ना रहन हमनी के ऊपर मेहरारू ना के करी मुंह ना फिचल जाला सुनी ओकर ले कह सुनी उ हमनी कहला में रहन ए तो जानत हूं हमरा के देखले ना हाथ रहे अपन न ऊपर चढ़िए तो लुकवा खेतर तर मोलत रहे की कुल का देखतनी जी ओकरा के ना कहता नहीं ऊ ना ओ करे के ना कहतनी हमहू हो करी की सब तना देख ए नहीं कलवे बउए तो कहां आदमी जइहन बताओ सुनी ये कुल रगुल ओकरा अब कुछ दिन में देखो आवे वाला हमरा के समय गवार आवे वाला समय में मेहरारू को लुगा ना फिचलनु त कह हम चला दे कट जा हां तो हाँ, चटनी बटवा चट करवाओ। रोज रात में चटावत है तो ओकर बात ना सुनियन तर और सुनियन बोली ना ये कुल बोलल जाला रउआ ले मेहरारू के ऐसा कहना बोल- कोइले बनी खाना आज काट के में क्या करी हम जा लिया खाना काट के लिया जेवने बनल बा लिया कोई लाभ
तोहर एगो बात के कही। सामने कुल कोहल बतिए एगो लुगा उघारे के अलावा कुछ जानी ना रो रे बोली हे मर्दी कुल का तू कहे लागल हमरा तो बुझाइबे आ गोइनी जैसे सुहाग रात में बोलले रही मुस्किया देनी बुझा गोइल अब लागत कि ऐसे तारा के हाँ। उठाओनी हाँ। इधर कर अरे हाँ रहे हाथी ना हैं फीलिंग आवता feeling देख लो ये फीलिंग तो फिदा हो गलन मेहरारू के गुलामी करे लगलन हम तो ना करी ना कि साड़ी हाँ। खींचे जाई हार ना हम साड़ी खींचे मेहरारू के साड़ी थोड़ी ना खींचा मेहरारू ना मोछ मोछ नहीं के चमड़ धक ऐठली छिलवा लग बनी अब का जने कौन भगवान रीति रिवाज बना देल बन हे भगवान मरद के नु मेहरारू भी सूते में लाज नहीं के बाल बच्चा छेड़ देता उन पैदा कर देता उन सूत के अरे तो तू आ का लेकिन चादरी? मेहरारू के लुगा फीचे में लाज बाटे तू ये चादर के लुगा साड़ी खींची तोर कमाई धमाई ना क दिन कैल बिया हो क दिन कैल बिया का करवा होती है मरद ले अरे जाके देखो चूल्हा पर खाना बनावत नौकरी रहन। करती है तो कुछ करवा सकेलो ओकरा ले नौकरी करते तो जब तो हम ना करब तो हम जाई हम नौकरी मरद ना करी है उनके नहीं नौकरी करी बना के हम खेल मरद है ना हम मरद है घर से बहरी रहब बड़ा कानू मरद हनी नहीं की जानत मोके पर सटक जाला नु मोर सटकला तोहर लटकल नहीं के आदमी जानत उनकरा ले ठीक बा भले देवर हवे का हो भले मेहरारू के का नाम करत त का हो, लेकिन मेहरारू के इशारा पर नाचता नु आय मरद चाहिए तो वैसा नहीं चाहिए देखी त का करत हवन बाप रे चूल्हा भर गुल तनी मने भूंजे में मेहनत बा मछली मुर्गा बना के खियावे में आके खियावा खियावा जतने दिन हमार मेहरानू जी सरकार के पैसा हमारा के दीनु ना तो खैला बिना मर जाई तो दिन में पेंशन मिलल बंद हो जाई तो बताओ हम कौना गली में जाइम कहाँ मांगम खाई नौकरियों का नहीं होता ना लगी दू पैसा के पढ़ल लिखल अब तब न लगी हो यही तर लगी के पूछता पढ़ल लिखल आदमी तो यही तरी घूमता रोड पर बीपीएससी के तैयारी करता का करता तबो में नौकरी नहीं खेला गल हमार तो किस्मत बरियार बा हमार मेहरारू बिया पढ़ल लिखल नौकरी करतिया देख के जरे वाला के जरे दो जो भी कहता मऊ कहता चाहे मेहर मऊ कहता ओसे हमारा टेंशन बढ़ुए हैं अब बनिए चलल बा तले अब खिया दे भूज के खिए देले बनी चल गुल बाड़ी बावती तो रास्ता में के खिया दे बस खुश हो जी हन ऐसा बात थोड़े बा हैं आई हो दादा का हो भौजी ई का मार धुआं रौले बनी जी के धुआं? आ खाए रौले बनावत नहीं का तो का होइल बा मेहरानू के टाइम बा हो हैं तू ही बताओ भौजी मेहरानू के टाइम बा आ रखिया निकाली जी रखिया निकालल हई हो भर दले बनी मार गोइठा ले ना भरल नहीं खे निकलले बनी हम तू टेंशन मत ले ना हम ना जानत रही है देवर बाबू आके रहुआ मेहरारू के आते है तना गुलामी करम लेकिन मरद के ई सब ना करे के चाही मरद के जगह बहरी जननी हाँ। जौन चीज में अच्छा लागेला उहे ठीक लागेला आई खाए बनावे के ना शोभा देवेला आओ तो बताओ हमर मौगी कमाती है तब नु ओकरा टाइम मिला तब बनावे के हैं? तरवा चूड़ी पहन ली चूड़ी के? मंगलसूत्र पहन ली चूड़ी पहन ली सिंदूर कर ली माने खर्चा हमर बढ़ावा चाहत चूड़ी पहना के माने वो खर्चा बढ़ता तबे तो शोभा दी जब मेहरारू कमाती है तो मेहरारू के कोई दी जींस पैंट पहन के बहरी जाऊ कमाए ना भौजी एमे बुराई नहीं खे कोई कुछ कहो तो वहां के देख के जरा तौ जा त बनावा त खियावा त मौगी के ना बुझलू ऐसन बात नहीं खे तो हमने के बात बा आ मुर्गा बनावा तनी ना दादा यही तो भूंज के खिया के विदा कइले बनी लगल बन जाता त लोने लावत नु हाँ तब घर में रोटी आ मुर्गा नील रसगर दिया न बाप रे बाप लेकिन देवर बाबू आई ठीक नहीं खे लागत बताई आज ले 5-6 बरिस उतारला हमारा हो गई आज तक ले और भैया हमारा के कबो देले बड़न क के तो हम भैया के जिम्मा बेमार पर गइल बानी तो हम भैया के जिम्मा कबो काहे ने के लक जी लका परिका मरे लहकता कर बुझात नहीं लकी तो खदा कितना खदकता लहकता देखो बताई। बानी जी हां भौजी काहे ससी बबुआ हां तब मार अपन रिंह तनी का हाल बाटे नौकरी के पैसा बाटे तो मुर्गा मछली के हाथे में बाटे बानू भौजी मेहरानू हमर कमाती है तो बानू मेहरारू मर्द वाला काम करती है सुनी दीदी आ मर्द मेहरारू वाला काम मर्द करता त का दिक्कत बा हां भौजी में कौन शिकायत बा हो जी करे के चाहिए जब कोनो कमाओ तो करही के ना बाटे जी बबुआ जी देख लीजा मेहरारू नौकरी करते तो मत खाना बनावता देख लीजा ढक दे
मुर्गा मछली निमक कम बा कैसे डाले बहन जी सुबह में- रुकी मैं सोचे ना सुबह मेरा नु जागती है नु त कहो भौजी तो ओकर के बरस करावतनी नहावावतनी गरम पानी क के हां ओ सुन नहीं कि मेहरारू की आचारा में रहता नहीं भाई नौकरी वाली ने मेहरारू कहले बनी का करबो कछियो धोइना जी हैं? कछियो धोइना अरे भौजी हाँ, धोवत रही, यहाँ के भैया कहत रही। सब धोइना अरे भाई, काजी पूछी जी आइल बनी का भैया खाना बनाओ तरम गाय हां तो मेरा रू पेन में करी लग गइल कुछ कहा भैया हाँ। लोग बन गेल ना तू कब आइल रे भाई जाला भाई बाप ई कब आइल हिया हम काले के आइल बानी बताओ रोज भुलाइल रहब त कहां ही तो आई रही तो वो अकेले आइल हवे हां देखो सबसे पहले तारे को रहनी पहन के तो दे दे काय खाते ओ ये अजी पूछी जी कहिया कइल बनी जी काले के सकाऊ नहीं खे बनावे के हमारा सका मेरा रू नौकरी करते मेरा रू रुपया मिलता पकड़ ले अली नौकर हां तो कहां ले आ तू भौजी की नौकरी करत रह ना भैया तो मैंने कौन शिकायत बा हम कमाई चाहे धोई नहीं आके ओए हे राम कुल धोइना कुल अजी ससी बाबूआ जी पाप लागेला अजी देवर बाबूआ जी दियो प्लेटा तन देखी तो क्वेश्चन चटगरे बनौले काहे के बनी पहले मेहरानू हमर खाई तो पलो के ना तू हमरा सिखावत हऊ हां ये ये घर के नियम अरे दी तरी टेस्ट कर लीजिए तबे न जानम जे ठीक बनल ना कि भौजी जानता हूँ काल नु संझिया खा फोन ले बतियावत रही सुत के कहा भी मौगी जी राउर तेल ना लगैली नु तो सुबह के खिसिया गुले व्रती में अपने मना कइली तनी बोलाओ हां खिसिया गुले कोई तू ही मना एक पानी अब आइल बड़ी नु जी हैं? आगल भाई पढ़ा के नु अब आइले बोलत आई ए भौजी तनी अब यहाँ चाहे तब यहाँ तनी बोलाओ देखो जब से नौकर देखबू तो हृदय जुड़ा जाई तो जने के बतियावे आई जा बतिया ल जाए खड़ी हिंदी में बतियावे खड़ी हिंदी में हां भोजपुरी ना समझे हमरे ले ना बुझाला गवर बारा तो हमनी के देखी जाओ चली जा भेंट करा जा, चल भेंट। चली आई आई भेंट कराओ तनी आई हमार शिकायत खूब करतई बनावते खियावते तनी मनी रख देम दो पैसा हमरो के हमरो हमर मेहरानू खाई ओकर बादे बच ना जाई हाँ समझ जा जनत नहीं खुजा तो बड़ा शिकायत करते हैं हमारा मेहरानू के देखा था पूरा टोला बड़ाई करता है और हम भौजाइए देख के जरूरत है चले के बाप रे बाप अभी नौकरी पर जाए के बाटे इतना देर हो गइला अभी ले हमार मर्द खाना ना बनैलस हाँ त 2 दिन बंद करम खाना 2 दिन खाना बंद करम नु तब इनकरा बुझाई कि काहे मेहर हमार खाना बंद कइले बिया बाप रे बाप इतना समझाइया अपन इनकरा मेहर के नहीं के मर्द के नहीं के बुझा त का बुझाइए दादा कुछ भी कह सुगर त लागत नु बानी एक पीस कंटास लगत नहीं कि जे हमरा के देखी ते हमरा फिदे हो जाए चला एगो सर बानी नु त खाली हमारे पता कत रही नी दिनो रात हमरे नथिया पो लिख दे अपन नाम बलमा बिहार वाला तैयार हो गई अरे सुना ता मुर्गा ना आई हम मुर्गा ना खानी लागत कि अब 2 दिन खाना बंद करे के बड़ी तोहार सोच ला करेजी पतली गोड़ी जल्दी लेके आवा अरे घोड़ी घोड़ी का है जा पहले बारू आपो लिख दे अपन नाम बलमा बिहार तू कहाँ यूपी वाला लिखोता आ सुनो ना का हमारी इज्जत लेता रू क्यों काम धाम करावो लेकिन तनी लिमिट में सब दुनिया के का जनौले बारू आय कौन काम है लो मत रे कनिया नचिलो मन ठीक नहीं खे चढ़ी का करे नहीं रहुआ ससिया से चढ़ी बाड़ी फिचवाव तरी त तनी केहू के देखाव जौन मोल बड़की के लड़की हाला कोयल बिए जाके हमारा ये नहीं के बुझात हम करतानी धरतानी मर्द के पैसा कौड़ी देतनी तो उ का करी घर जब नौकरी करते रहे तो इहो तो नौकरी ओकरा खातिर ठीक बाटे एकरो से बेकार कंपनी में जाके खटी तब नौकरी ओकरा खातिर ठीक बा से ना कहल जाला कि ये करो के पति परमेश्वर हवन हाँ जानलू मान तनी कि नौकरी चकरी करत तब ओतनो मते थु कराव आड़े अलते कराव क्यों और हवल कहत करे के त न त देखाव के इज्जत ये काहे के लेता रू हमार का काट दिहरस रे मतलब रहुआ ये समझावे हमरा के आइल बनी हां कि कैसे होला कैसे ना होला लेके आईनी कि ना लेके आईबे अरे का करी रे काने का खा जा मैं खा जाओ तो ता लोला ना कुछ नहीं तो तू देखत रही है आज के करा के बोला तारू अब मर्द के बात नती ओइ जे खाता कैसे आ ओइ जे ले नार बाबूजा खेलवाड़ी बाबूजा आई देखी
का हो कनिया अब ई तो हमारा के मिलल हवे के देले ह ससी बबुआ देनी ससी बबुआ देनी करे के लभरी करे जिया खाला नौकरी वाली मेहरारू करे जी ना खाले गुद्दा खाले जाना का कही बाप रे बाप आई हो दादा नतिया के बेटा हमारी करेजी पथनी गोरी ले दे दे ओनिए तू करे के बाटे दे दलस आई हे दादा हमरा खाए के मन करता ए छोड़ हमारा से का चिंतड़ू हमरा के दूसर के सुन तारा पिटाईबा हो जी के ले झाड़ू झाड़ू एने आईबा तू पूछू कोई अब वो तो न मत बाहर हो जा दिल बहुत बड़ा हवे ए दीदी अरे कनिया का होई हटा ना नौकरी नौकरी करत त बता हम नहीं कि मुर्गा बनौले का तू ही का बनौले बारू बतावा ना तनी नौकरी नहीं नौकरी वाला आदमी छिनार नहीं ना रह लीजिए दीदी खाई ये करो के छिना दे मनी दो रो छिना लोगता अरे ये करो के दे दो से करे न मार अपना घर से लेके ए खबरदार कौन बड़ी बात खतर भी इंग्लिश बोलत तड़ रखा जाई गोद गोद के खाई जाई आज नौकरी का पैसा कब कमी होला का हम हनी के आई हो दादा ना कही हेने तके नो के कुछ हम ले आए करी अरे हो तन तू खलाया वा ये दो गाल पता नहीं अब खाला के करे ना हो गांव खाई हो चूस्ता बोले चूस्ता दे दे करो के दे ना दिए दे कर के मंगवा दी की दीदी के देवे के तो आई हो दादा ई हमार पैसा के हमार नौकरी के हमार मरद हमार जाए इहे सुरता वाला भाई सुरता वाला के का जरूरत बा बनावला के कोइला के हटा ना मारा नौकरी छाटिए दी ए दीदी आवा ला खाला तोरे भाता और टीम बनौले बा आवा हाय नतिया के बेटा के देखो हम अपन पैसा लगा लगा के तू करवाई नहीं कैसे जाके मार बाजी कर किन करा का मुआई हम